बागेवून कुर्सचे कुरवेन निवार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतली बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सत म्हणटा देवाक, सर्व पदवेदार बापाक, सर्गा आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक, ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्याक, तो पवित्र आत्म्या वरवीं गर्भी संभोवलो, अंकवार मोरयेतावन जल्मलो, पोंस पिलाताकाल ताणें कश्ट मरण सोंसले, ताका खुर्सार जोडलो, तो मेलो आनी ताका न्ही पिलो, तो मेल्ल्या मदें देवलो, तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो, सर्गार सोडलो, सर्व पदवेदार देव बापाच्या उजव्याक बसला, थंय तावन जिव्या आनी मेल्ल्यांची मुनसुबी करूंक येतलो. सत म्हणटा पवित्र आत्म्याक, कातोलीक पवित्र सभेक, भक्तांचो एकठार, पातकांचे बोगसाणे, कुडीचें जिवनपण, ससनाचें जिवीत. आमेन. आमच्या बापा सर्गींच्या, तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सर्गार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां भोगोस, आनी आमकां ताळणेन पडोवंक दिव नाका, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान मोरये कुरपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मोरये, देवाचे माये, आम्हा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाचे काळी. आमेन. नमान मोरये कुरपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मोरये, देवाचे माये, आम्हा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाचे काळी. आमेन. नमान मोरये कुरपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मोरये, देवाचे माये, आम्हा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाचे काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आतां आनी सदां सर्वदां. आमेन. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता सोम्या जेजू क्रिस्ताची अमोलीक रगात, म्हज्या पातकांच्या बारीकपणा पासून आनी इगस मातीच्या गरसां पासून. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारखें. मोरयेच्या दुलोबी काळजा जातूं आमचो बरवसो. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता सोम्या जेजू क्रिस्ताची अमोलीक रगात, म्हज्या पातकांच्या बारीकपणा पासून आनी इगस मातीच्या गरसां पासून. जेजू बोळ्या आनी कालत्या काळजाच्या
कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. मोरेच्या दुलोभी काळजा जातू आमचो बरवसो. सस्ताच्या बाप्पा हांव तुका भेटयता सोम्या जेजू क्रिस्ताची अमोलीक रगात म्हज्या पातकांच्या बारीकपणापासून आणि इगस मातेच्या गरजांपासून. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. मोरेच्या दुलोभी काळजा जातू आमचो बरवसो. सस्ताच्या बाप्पा हांव तुका भेटयता सोम्या जेजू क्रिस्ताची अमोलीक रगात म्हज्या पातकांच्या बारीकपणापासून आणि इगस मातेच्या गरजांपासून. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. मोरेच्या दुलोभी काळजा जातू आमचो बरवसो. सस्ताच्या बाप्पा हांव तुका भेटयता सोम्या जेजू क्रिस्ताची अमोलीक रगात म्हज्या पातकांच्या बारीकपणापासून आणि इगस मातेच्या गरजांपासून. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. जेजू वळ्या आणि कालत्या काळजाच्या कर काळीज मुझे तुझ्या काळजा सारखे. मोरेच्या दुलोभी काळजा जातू आमचो बरवसो. बागेवून कुर्सचे कुरवेन
निवार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतली बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवे आमेन.